आकाशवाणी एट 90। संगवारी हो, जय जोहार, राम राम। मोर नाम सुभाष मालाकार ए, मैं चारभाठा ले बोलत हौं। आकाशवाणी रेडियो हम बचपन ले सुनत हन, जोन कि हमला इसमें बहुत अच्छा अच्छा जानकारी मिले, खेती किसानी के बारे में बहुत बढ़िया जानकारी मिलथे। पहली हमन जहाँ भी रहन, टाइम होए खेती किसानी आकाशवाणी के माध्यम से सुने बर, त हमन वहाँ से दौड़ के आन अउ रेडियो ला चालू करन अउ सुनन। अउ एमे अन्य कार्यक्रम भी मनोरंजन के होए, जोन ला कि हम छोटे छोटे वॉकमैन मिले, ओला धर के घूमन अउ सुनन। त ये बहुत अच्छा है आकाशवाणी। पहली यहाँ पत्र व्यवहार भी करन हर कार्यक्रम में, और फोन इन कार्यक्रम में तो विशेष फोन करन, जोन कि हमन ला शौक रहे कि हमर आवाज हर रेडियो में गूंजे करके, त वो सब करन और बहुत अच्छा जानकारी मिले हमला यहाँ से। और आज भी मिलत है, लेकिन आज काम के व्यस्तता के कारण वो पत्र व्यवहार नहीं कर पात हन। मोबाइल ऐप्स के माध्यम से सुनत हन, यूट्यूब से देखत हन। आकाशवाणी के 90 साल पूरा होए बर बहुत बहुत बधाई। ऐसे ही सेवा और जानकारी, मनोरंजन आकाशवाणी सबो अपन श्रोता मन ला देत रहे। धन्यवाद। जय जोहार, राम राम।